टोटो एजेंसिया खुल गेलो। टोटो एजेंसिया खुल गेलो। माँ म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो नौशहरा चाचा खुल गेलो एजेंसिया। मुरली मोटर नाम होकर हवा को नवा नवादा। हवा को नवा नवादा कि अब तो हुआ जाए चाचा खुल गेलो एजेंसिया। मुरली मोटर नाम होकर हवा को नवा नवादा। फूल गेलो जी, फूल गेलो जी, फूल गेलो। गे चाची तोर नवादा में टोटो एजेंसिया खुल गेलो। टोटो एजेंसिया खुल गेलो। गे चाची तोर नवादा में टोटो एजेंसिया खुल गेलो। टोटो एजेंसिया खुल गेलो। टोटो एजेंसिया खुल गेलो। टोटो एजेंसिया खुल गेलो। पहले छोड़ दिलियो हल चाची देख के ढेर एजेंसिया जी। आज लेवे लाया जो नहू तो काहे चलहूँ भटकल भटकल जी। पहले छोड़ दिलियो हल चाची देख के ढेर एजेंसिया जी। आज लेवे लाया जो नहू तो काहे चलहूँ भटकल जी। फूल गेलो जी, फूल गेलो जी, फूल गेलो। गे चाची तोर नवादा में अतुल एजेंसिया खुल गेलो। टोटो एजेंसिया खुल गेलो। गे चाची तोर नवादा में अतुल एजेंसिया खुल गेलो। अतुल एजेंसिया खुल गेलो। अतुल एजेंसिया खुल गेलो। अतुल एजेंसिया खुल गेलो। अहिरा सौरव रंजनवा के रखले हूँ समझा के। बिना ले टेम्पू आया झू जैबो नाही घरे जी। जितेंद्र भैया हखिन सवेरे से रोकले जी। बिना ले टेम्पू आया झू जैबो नाही घरे जी। फूल गेलो जी, फूल गेलो जी, फूल गेलो। के चाची तोर नवादा में टोटो एजेंसिया खुल गेलो। अतुल एजेंसिया खुल गेलो। गे चाची गोनवा नवादा में टोटो एजेंसिया खुल गेलो। अतुल एजेंसिया खुल गेलो। माँ म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो नौशहरा घोसी।